कलिकलुषमहातूलवातूलनामा सीमातीतात्मभूमा मम हयवदन देवता दर्विदारिः याता श्वेताब्जमध्यं प्रविमलकमलश्रद्धरा दुग्धराशिः स्मेरासा राजराजप्रभृतिनुतपदा सम्पदं संविधत्ता ताराधिनाथस्फटिकमणि सुधाहीरहाराभिरामा रामा रत्नाब्धिधन्या कुशलिकुचपरिरम्भ संरम्भधन्या माद्यानन्यार्हदास्य प्रणत तदिपरित्राणसत्रात्तदीक्षा दक्षा साक्षात् कृतैषा सपदि हयमुखी देवता सावतान्नः अन्तर्ध्वान्तकल्पं निगमहृता सुरध्वंसनैकान्तकल्पं कल्याणानां गुणानां जलधिम् अभिननमद्बान्धवं सैन्धवास्यं शुभ्रां शुभ्राजमानं दधतमरिदरे पुस्तकं हस्तकञ्जैः भद्रां व्याख्यानमुद्रामपि हृदि शरणं यामतारं सदारम् वन्दे तं देवमाद्यं नमदमरमहारत्नकोटिरकोटि वाटी निर्यत्ननिर्यद्घृणिगणमसृणीभूत पादांशुजातं श्रीमद्रामानुजार्य श्रुतिशिखर गुरुब्रह्मतन्त्रस्वतन्त्रैः पूज्यं प्राज्यं सभाज्यं कलिरिपु गुरुभिः शश्वदश्वोत्तमाङ्गम् विद्याहृद्यानवद्या यदनघ करुणासारप्रसारप्रसाद धीराधाराधरायामजनि जनिमतां तापनिर्वापयित्री श्रीकृष्णब्रह्मतन्त्रादिमपदकलिजित् संयमीन्द्रार्चितं तद् श्रीमद्धामादिभूप प्रथयतु कुशलं श्रीहयग्रीवनामा ज्ञानानन्दामलात्मा कलिकलुषमहातूलवातूलनामा सीमातीतात्मभूमा मम हयवदन देवता दर्विदारिः याता श्वेताब्जमध्यं प्रविमलकमलश्रद्धरा दुग्धराशिः स्मेरासा राजराजप्रभृतिनुतपदा सम्पदं संविधत्ता ताराधिनाथस्फटिकमणि सुधाहीरहाराभिरामा रामा रत्नाब्धिधन्या कुशलिकुचपरिरम्भ संरम्भधन्या माद्यानन्यार्हदास्य प्रणत तदिपरित्राणसत्रात्तदीक्षा दक्षा साक्षात् कृतैषा सपदि हयमुखी देवता सावतान्नः अन्तर्ध्वान्तकल्पं निगमहृता सुरध्वंसनैकान्तकल्पं कल्याणानां गुणानां जलधिम् अभिननमद्बान्धवं सैन्धवास्यं शुभ्रां शुभ्राजमानं दधतमरिदरे पुस्तकं हस्तकञ्जैः भद्रां व्याख्यानमुद्रामपि हृदि शरणं यामतारं सदारम् वन्दे तं देवमाद्यं नमदमरमहारत्नकोटिरकोटि वाटी निर्यत्ननिर्यद्घृणिगणमसृणीभूत पादांशुजातं श्रीमद्रामानुजार्य श्रुतिशिखर गुरुब्रह्मतन्त्रस्वतन्त्रैः पूज्यं प्राज्यं सभाज्यं कलिरिपु गुरुभिः शश्वदश्वोत्तमाङ्गम् विद्याहृद्यानवद्या यदनघ करुणासारप्रसारप्रसाद धीराधाराधरायामजनि जनिमतां तापनिर्वापयित्री श्रीकृष्णब्रह्मतन्त्रादिमपदकलिजित्
संयमीन्द्रार्चितं तद् श्रीमद्धामादिभूप प्रथयतु कुशलं श्रीहयग्रीवनाम ज्ञानानन्दामलात्मा कलिकलुषमहातूलवातूलनाम सीमातीतात्मभूमा मम हयवदन देवता दर्विदारिः याता श्वेताब्जमध्यं प्रविमलकमलश्रद्धरा दुग्धराशिः स्मेरासा राजराजप्रभृतिनुतपदा सम्पदं संविधत्ताम् ताराताराधिनाथस्फटिकमणि सुधाहीरहाराभिरामा रामा रत्नाब्धिधन्या कुशलिकुचपरिरम्भ संरम्भधन्या माद्यानन्यार्हदास्य प्रणत तदिपरित्राणसत्रात्तदीक्षा दक्षा साक्षात् कृतैषा सपदि हयमुखी देवता सावतान्नः अन्तर्ध्वान्तकल्पं निगमहृता सुरध्वंसनैकान्तकल्पं कल्याणानां गुणानां जलधिम् अभिननमद्बान्धवं सैन्धवास्यं शुभ्रां शुभ्राजमानं दधतमरिदरे पुस्तकं हस्तकञ्जैः भद्रां व्याख्यानमुद्रामपि हृदि शरणं यामतारं सदारम् वन्दे तं देवमाद्यं नमदमरमहारत्नकोटिरकोटि वाटीनिर्यत्ननिर्यद्घृणिगणमसृणीभूत पादांशुजातं श्रीमद्रामानुजार्य श्रुतिशिखर गुरुब्रह्मतन्त्रस्वतन्त्रैः पूज्यं प्राज्यं सभाज्यं कलिरिपु गुरुभिः शश्वदश्वोत्तमाङ्गम् विद्याहृद्यानवद्या यदनघ करुणासारप्रसारप्रसादा धीराधाराधरायामजनि जनिमतां तापनिर्वापयित्री श्रीकृष्णब्रह्मतन्त्रादिमपदकलिजित् संयमीन्द्रार्चितं तद् श्रीमद्धामादिभूप प्रथयतु कुशलं श्रीहयग्रीवनाम ज्ञानानन्दामलात्मा कलिकलुषमहातूलवातूलनाम सीमातीतात्मभूमा मम हयवदन देवता दर्विदारिः याता श्वेताब्जमध्यं प्रविमलकमलश्रद्धरा दुग्धराशिः स्मेरासा राजराजप्रभृतिनुतपदा सम्पदं संविधत्ताम् ताराताराधिनाथस्फटिकमणि सुधाहीरहाराभिरामा रामा रत्नाब्धिधन्या कुशलिकुचपरिरम्भ संरम्भधन्या माद्यानन्यार्हदास्य प्रणत तदिपरित्राणसत्रात्तदीक्षा दक्षा साक्षात् कृतैषा सपदि हयमुखी देवता सावतान्नः अन्तर्ध्वान्तकल्पं निगमहृता सुरध्वंसनैकान्तकल्पं कल्याणानां गुणानां जलधिम् अभिननमद्बान्धवं सैन्धवास्यं शुभ्रां शुभ्राजमानं दधतमरिदरे पुस्तकं हस्तकञ्जैः भद्रां व्याख्यानमुद्रामपि हृदि शरणं यामतारं सदारम् वन्दे तं देवमाद्यं नमदमरमहारत्नकोटिरकोटि वाटीनिर्यत्ननिर्यद्घृणिगणमसृणीभूत पादांशुजातं श्रीमद्रामानुजार्य श्रुतिशिखर गुरुब्रह्मतन्त्रस्वतन्त्रैः पूज्यं प्राज्यं सभाज्यं कलिरिपु गुरुभिः शश्वदश्वोत्तमाङ्गम्
विद्याहृद्यानवद्या यदनघ करुणासारप्रसारप्रसाद धीराधारा धरायामजनि जनिमतां तावनिर्वापयित्री श्रीकृष्णब्रह्मतन्त्रादिमपदकलिजित् संयमीन्द्रार्चितं तद् श्रीमद्धामादिभूप प्रथयतु कुशलं श्रीहयग्रीवनाम ज्ञानानन्दामलात्मा कलिकलुषमहातूलवातूलनाम सीमातीतात्मभूमा मम हयवदन देवता दर्विदारिः याता श्वेताब्जमध्यं प्रविमलकमलश्रद्धरा दुग्धराशिः स्मेरासा राजराजप्रभृतिनुतपदा सम्पदं संविधत्ताम् ताराताराधिनाथस्फटिकमणि सुधाहीरहाराभिराम रामा रत्नाब्धिधन्या कुशलिकुचपरिरम्भ संरम्भधन्या माद्यानन्यार्हदास्य प्रणत तदिपरित्राणसत्रात्तदीक्षा दक्षा साक्षात् कृतैषा सपदि हयमुखी देवता सावतान्नः अन्तर्ध्वान्तकल्पं निगमहृता सुरध्वंसनैकान्तकल्पं कल्याणानां गुणानां जलधिम् अभिननमद्बान्धवं सैन्धवास्यं शुभ्रां शुभ्राजमानं दधतमरिदरे पुस्तकं हस्तकञ्जैः भद्रां व्याख्यानमुद्रामपि हृदि शरणं यामतारं सदारम् वन्दे तं देवमाद्यं नमदमरमहारत्नकोटिरकोटि वाटी निर्यत्ननिर्यद्घृणिगणमसृणीभूत पादांशुजातं श्रीमद्रामानुजार्य श्रुतिशिखर गुरुब्रह्मतन्त्रस्वतन्त्रैः पूज्यं प्राज्यं सभाज्यं कलिरिपु गुरुभिः शश्वदश्वोत्तमाङ्गम् विद्याहृद्यानवद्या यदनघ करुणासारप्रसारप्रसाद धीराधारा धरायामजनि जनिमतां तावनिर्वापयित्री श्रीकृष्णब्रह्मतन्त्रादिमपदकलिजित् संयमीन्द्रार्चितं तद् श्रीमद्धामादिभूप प्रथयतु कुशलं श्रीहयग्रीवनाम ज्ञानानन्दामलात्मा कलिकलुषमहातूलवातूलनाम सीमातीतात्मभूमा मम हयवदन देवता दर्विदारिः याता श्वेताब्जमध्यं प्रविमलकमलश्रद्धरा दुग्धराशिः स्मेरासा राजराजप्रभृतिनुतपदा सम्पदं संविधत्ताम् ताराताराधिनाथस्फटिकमणि सुधाहीरहाराभिराम रामा रत्नाब्धिधन्या कुशलिकुचपरिरम्भ संरम्भधन्या माद्यानन्यार्हदास्य प्रणत तदिपरित्राणसत्रात्तदीक्षा दक्षा साक्षात् कृतैषा सपदि हयमुखी देवता सावतान्नः अन्तर्ध्वान्तकल्पं निगमहृता सुरध्वंसनैकान्तकल्पं कल्याणानां गुणानां जलधिम् अभिननमद्बान्धवं सैन्धवास्यं शुभ्रां शुभ्राजमानं दधतमरिदरे पुस्तकं हस्तकञ्जैः भद्रां व्याख्यानमुद्रामपि हृदि शरणं यामतारं सदारम् वन्दे तं देवमाद्यं नमदमरमहारत्नकोटिरकोटि वाटी निर्यत्ननिर्यद्घृणिगणमसृणीभूत
पादांशुजातं श्रीमद् रामानुजार्य श्रुतिशिखर गुरुब्रह्मतन्त्रस्वतन्त्रैः पूज्यं प्राज्यं सभाज्यं कलिरिपु गुरुभिः शश्वदश्वोत्तमाङ्गम् विद्याहृद्यानवद्या यदनघ करुणासारप्रसारप्रसादात् धीराधाराधरायामजनि जनिमतां तापनिर्वापयित्री श्रीकृष्णब्रह्मतन्त्रादिमपदकलिजित् संयमीन्द्रार्चितं तद् श्रीमद्धामादिभूप प्रथयतु कुशलं श्रीहयग्रीवनाम ज्ञानानन्दामलात्मा कलिकलुषमहातूलवातूलनाम सीमातीतात्मभूमा मम हयवदन देवता दर्विदारिः याता श्वेताब्जमध्यं प्रविमलकमलश्रद्धरा दुग्धराशिः स्मेरासा राजराजप्रभृतिनुतपदा सम्पदं संविधत्ताम् ताराताराधिनाथस्फटिकमणि सुधाहीरहाराभिरामा रामा रत्नाब्धिधन्या कुशलिकुचपरिरम्भसंरम्भधन्या माद्यानन्यार्हदास्य प्रणत तदिपरित्राणसत्रात्तदीक्षा दक्षा साक्षात् कृतैषा सपदि हयमुखी देवता सावतान्नः अन्तर्ध्वान्तकल्पं निगमहृता सुरध्वंसनैकान्तकल्पं कल्याणानां गुणानां जलधिम् अभिननमद्बान्धवं सैन्धवास्यं शुभ्रां शुभ्राजमानं दधतमरिदरे पुस्तकं हस्तकञ्जैः भद्रां व्याख्यानमुद्रामपि हृदि शरणं यामतारं सदारम् वन्दे तं देवमाद्यं नमदमरमहारत्नकोटीरकोटि वाटी निर्यत्ननिर्यद्घृणिगणमसृणीभूत पादांशुजातं श्रीमद् रामानुजार्य श्रुतिशिखर गुरुब्रह्मतन्त्रस्वतन्त्रैः पूज्यं प्राज्यं सभाज्यं कलिरिपु गुरुभिः शश्वदश्वोत्तमाङ्गम् विद्याहृद्यानवद्या यदनघ करुणासारप्रसारप्रसादात् धीराधाराधरायामजनि जनिमतां तापनिर्वापयित्री श्रीकृष्णब्रह्मतन्त्रादिमपदकलिजित् संयमीन्द्रार्चितं तद् श्रीमद्धामादिभूप प्रथयतु कुशलं श्रीहयग्रीवनाम ज्ञानानन्दामलात्मा कलिकलुषमहातूलवातूलनाम सीमातीतात्मभूमा मम हयवदन देवता दर्विदारिः याता श्वेताब्जमध्यं प्रविमलकमलश्रद्धरा दुग्धराशिः स्मेरासा राजराजप्रभृतिनुतपदा सम्पदं संविधत्ताम् ताराताराधिनाथस्फटिकमणि सुधाहीरहाराभिरामा रामा रत्नाब्धिधन्या कुशलिकुचपरिरम्भसंरम्भधन्या माद्यानन्यार्हदास्य प्रणत तदिपरित्राणसत्रात्तदीक्षा दक्षा साक्षात् कृतैषा सपदि हयमुखी देवता सावतान्नः अन्तर्ध्वान्तकल्पं निगमहृता सुरध्वंसनैकान्तकल्पं कल्याणानां गुणानां जलधिम् अभिननमद्बान्धवं सैन्धवास्यं शुभ्रां शुभ्राजमानं दधतमरिदरे पुस्तकं हस्तकञ्जैः
भद्रां व्याख्यानमुद्रामपि हृदि शरणं यामतारं सदारम् वन्दे तं देवमाद्यं नमदमरमहारत्नकोटीरकोटि वाटी निर्यत्ननिर्यद्घृणिगणमसृणीभूत पादांशुजातं श्रीमद्रामानुजार्य श्रुतिशिखर गुरुब्रह्मतन्त्रस्वतन्त्रैः पूज्यं प्राज्यं सभाज्यं कलिरिपु गुरुभिः शश्वदश्वोत्तमाङ्गम् विद्याहृद्यानवद्या यदनघ करुणासारप्रसारप्रसाद धीराधाराधरायामजनि जनिमतां तापनिर्वापयित्री श्रीकृष्णब्रह्मतन्त्रादिमपदकलिजित् संयमीन्द्रार्चितं तद् श्रीमद्धामादिभूप प्रथयतु कुशलं श्रीहयग्रीवनाम इति श्रीलक्ष्मीहयग्रीवपञ्चरत्नं सम्पूर्णम्।